राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं जेठ री एकादशी री बात हुणाऊं। तो सा आ बात आप ध्यान हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक नगरी रे मांय एक राजा रेवतो। राजा रेवतो जको राजा रे सब कारोबार सही चलता न हेंग राज रे में हेंग हावड़ हेता। राजा रे एक भाई हो, तो वो भाई कई के थोड़ो यो पापी हेतो। कोरी अन्याय माथे उतरियोड़ो हेतो ने हर एक टाइम वो पाप करतो इस रेवतो। यो करतो करतो एक दिन कई करियो के राजा आपरे महल में हुता हा। राजा आपरे आराम महल में हुता न वो भाई कई के रात री टाइम देखो उने पाप वापरियो। जको वो रात रो हेंगो रे हुतो पछे महल में गियो। महल में जा परो ने वो भाई कई करियो के उण राजा ने मार दियो। राजा ने मारियो तो कई करियो के राजा रो माथो बाढ़ दियो। राजा रो माथो बाढ़ ने गांव रे बारे ले जाने एक पेड़ रे गुंडर में बूड़ दियो। हमें सा राजा री बापड़े री वा अकाल मौत करी तो एड़ी करी, हमें वा अकाल मौत होगी तो राजा री आत्मा भटके ने उण पेड़ रे माथे बैठो रेवे, अर कोई आवे जावे जिको ने दुख देवे। जणो सा यो करतो करतो एक दिन कई हो के जेठ रो महीनो आयो। जेठ रो महीनो आयो ने भाई हवारे तो जेठ री अंधारी इगरस है। और एड़ी टेम आई जको उण दिन पहले दिन कई के पहाड़ हुई जी एक ऋषि आवे, ऋषि महाराज। ऋषि महाराज आवे जको ऋषि महाराज ने ठा पड़ियो के अरे अते तो कोई इण गुंड रे पेड़ रे माथे आत्मा है, ने आत्मा भटके। जको आवे जिको ने आ आत्मा दुख देवे न आ आत्मा भटके न इनी मुक्ति तो करनी पड़ी। जणो वो ऋषि महाराज कई करियो के उणे गुंड रे नीचे बे अर ने मंत्र पढ़िया। मंत्र पढ़ अने इग्यारस रो आपरे वा एकादशी रो नाम लियो भाई के काले आ अपरा एकादशी है, जको उण ऋषि महाराज कह्यो, भाई मैं उण अपरा एकादशी रो व्रत करूं, अर इनी आत्मा ने शांति मिलनी चाहिए। जणो है जको वो राजा, उण राजा री वा आत्मा ही जको एकदम वो ऋषि महाराज है मुक्ति करी के एकदम बैकुंठ में पालकी आई। बैकुंठ में पालकी आई जको राजा हीदो बैकुंठ में गियो। तो सा आ इग्यारस है, आ इग्यारस कई के देखो उण ऋषि करी तो उण राजा री मुक्ति होगी। और अपोरे किने लारे बोलियोड़ी हेवे न अपे आ इण इग्यारस रो व्रत करो नी तो उण डगले री मुक्ति हेवे। तो सा जरूर आप आ इग्यारस रो व्रत करजो अने आ बात हुणजो। तो सा हमें मारी आ बात पूरी हुई और धन्यवाद।